हो गए बटे तले हवा लग जा बढ़िया से हवा लग जाला ना तो बढ़िया से एथू हो जाला सेरा जाला तो छाने में ठीक रहेला। बाप रे बाप गरम बड़ नती के खाए में तो कुल चीज निक लागता टे करे में ना एथू जांगर फाटे लगता है। बाप रे बाप ले जा मन करता ना कि नीचे पंखा में रख दी का सेरा जा जल्दी में। ये मन करता कि कब छाना जाता कब चाय आई खा लेती। कितना गरम बा पाल्टा बा ना एकदम साले आज हमारो मन करेला ना कि का कह दी झीला झीली में यही से तेलवा लगावे के भुला गनी यही से नहीं के तो वक्त चल निकल गई हो ही गई बाटे बढ़िया से अपन। बाप रे बाप एक तो भारी दे है देखो दूध बैठावे के बाटे अब का करी पारा पारी ली अब ले जा ली अब छोड़ जा तो नीचे। अजी चाची जी रोओ गजब करिया कने आ गइल बिया फोन कइले रहनी बबुआ जी रोज आलो तनी की सास के बदला में रोए बानी ता हई बनावे लगनी ये पूरी ना खाई का दे आद के हां। अच्छा ये बताओ तू लोग तो जानते हो कि हमर गैस के बीमारी है हमरा के भोरे कुछ ना मिलेला खाए के तो जाए दी बात हम खा लेम पूड़िया खेला वो बात छोड़ी रोउरे ना उतारे के बा रोउए ना पहले मंगिया बहोरा अब सास ने की तो सास के बदला में रोउए ना बनी। अच्छा ठीक बा तो अभी आई लखी न आ गली अगल में काली में के गोड़ लगावे हम ही कनी के पहले काली में के गोड़ लगावा चलो चलो ऐड तो करो चल। हां चल अब हमारा का जानकारी बाटे वो कोने की तले बना जल्दी आई जाओ चलो आओ तनी। अरे बाप रे बाप हमरे जाए के बा हमरे सब कुछ करे के बाटे आ त काहे ना हम जो काम एथु करौले बानी बाबा से वो काहे ना काम में यही के खो दी हां चली हो सर देने ले ले नीचे ना बाटे लेके चली अपन को दे वही में ले ले रही का पता चलता मांग बह रही के बाटे। जी बहुत गर्मी होता कहाँ बानी जा दीदी ओरी। अरे आवते हुई हसन हो हमरा बुझा तटे कि मर चौकर आवा तटे गर्मी से में अब का करबू अब देखते बालू कि ओहनियों के अब लगाइल बे से जानते सन कि नहीं आ जाला त पहले ही फोन कर दिले रहती आवे से पहले वहाँ सबके मैं अपन तैयारी कर ले रहती जनू। फोन तो पहले ही लगैले रहे लेकिन अब का ओहनी के का लेट कइले बली सन। अच्छा हबड़ा मत अइबे करी हसन। बाप रे बाप बुझाता हमरा चौकर आवता टुए भूखाइल बलू भूख नहीं की लागल गर्मी से बुझाता कि हमरा चौकर आवता। हाँ तो एसी वाला गाड़ी है एकरा में तो गर्मी होइबे ना करी। वो पे एसी बंद करवा दिले बनी जा ड्राइवर कहाँ बन बुलाई एसी चालू करवा दी। ड्राइवर तो खड़ा करके गोइल बना अब का हम बताएं कैसन ड्राइवर बन जी पैसा नहीं की रहो सब देले जा बताई तो एसी बंद करके नहीं अरे पैसा कौड़ी तो हर चीज देहल बा लेकिन ड्राइवर में ना कम बा। अब बियाह शादी के दिन में यही कुल होइबे करेला ड्राइवर खड़ा कर दिया सा अपन नेक के चक्कर में चल गइल वाला सन बंद करके। अरे बाप रे बाप पियास नहीं ना लगल ना कुछ नहीं के भाई एकदम मोहनियों के खत्म भैसन आग रहती सन अब ले उतर के बताओ जे दूल्हा के गाड़ी आके लागल बिया सब हमरा के खबर देली। चुप रही हम रहुआ वजह से एकदम पीछे भइरा नहीं। चाचियो और काजन कहाँ रहली सब ले। अरे है काय आ गइनी बबुआ के आब रे आगा छोटिया खोली खोली चाची ना बुझाला गर्मी में देखो तो सन हमनी के परेशान बन जाई ड्राइवर बंद करके भाग गइल बना। अरे जाना तनी हमहू चाची के वजह से पिछवाई रहनी बबुआ जी हमरा तो पता रहबे के लेकिन वही आ गइल तनी। भारी भारी लोढ़ावा ले ले हमा बाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के बड़िया मंगिया बहोर भी हो खोला बबुआ पलकी के बड़िया मंगिया बहोर भी हो इसे में खोलिया माँ पलकी के बड़िया हो मोरा जागे हो लरला बाड़ी सासू जी के दियावा हो मोरा जागे हो लरला बाड़ी सासू जी के दियावा। बबू जी के परिस्थिति कैसे मैं खोली हो गइल बटे परिचय जा पलकी के बड़िया हो मोर जागे ओलरल बाड़ी सासू जी के ननद हो रमी कलही
बढ़िया नहीं खुला उठी के बैठी जाई है सासू जी के धियावा हो उठी के बैठी जाई है लाले लाले पुड़िया भाभी पकवाहू ना पवली हो तबले धीरज बबुआ दुल्हन लेके लिया चलो कनिया का जल्दी में दूध बैठावे के बाद धीरज दुल्हा दुल्हन लेके आइले हो लाले लाले पुड़िया भाभी पकवाहू ना पवली हो तबले धीरज दुल्हा दुल्हन लेके आइले हो चला घूमत रहलू भैया गोदी धीरज गोदी आइलू तनी जल्दी कटो जोड़ा कर मम्मी जी कनी की ए जगह चाची जी दौड़ो ना ना वो जगह से दुआरिया पका दिया जे है तना दूर के दौड़ लेके जाए के निहुरी हो बार पैसा बार तो हमनी के घर बाकी एकदम घूमत रहलू भैया गोदी धीरज गोदी आइलू उतर चल कनिया कान खड़ा देखैलू उतर चल कनिया काजो ना कइलू उतर चल कनिया घूमत रहलू सरई सरई कार में चढ़ के आइलू उतर चल दुलही काजो ना देखैलू खाती कि फलाना बगा के रखियवले रही बेरा से ओतना दिन ले महीना खियावत रही ले जा अपन करेजा में डाल जल्ला कि नहीं ऐसा सोचबा मत करी हम औगाड़ा कहीं के अरे अंगूठी में अंगूरी में सगाई के गए रे अरे कब से तू कितना लेट कर देला हो देखा हमके मोहब्बत में तड़फड़ा दियो तू कोई सन दिन आजकल के लागेला कीड़ा नहीं काटे दौड़त बाटे रतिए ठीक बाटे ना बुझाला हाजी हां अचारा देखि दहिया त फेका जी दहिया ता हां जी देखि त दे उजर उजर में कानी भुअरी लेखा लागत त ना डले रो घामा में पानी पड़ रहे का हो अब पानी कहां से पड़ वही ना के बढ़िया हाथ छुई ह लइका फैकन के भेन देबू कि जासन निकाल ल हम बाजल बा अब बढ़िया हाथ आदमी छोटा जी अचार के बाद थी बटल में जानत नहीं खे देखा तनी मन खत्म हो गइल हऊ अब मोर डब्बा में तो रख के निकाल के लिए नहीं दिखावे खातिर के डाल दिखा मोर ठीक हो जाई के जना मना हट जाए तो बियाह परे वाला बना देवरा के आ डाल दे सरी जाए बियाह पर तनी तेल डाल दी हनी अरे लगले अब कटिया बिनिया आवा त मोय बनिहारन के दे जाई सधे जाई की ई हो बात सही कहलू हो ना ना डाल दो कहता ना आजकल अथू भइल बाटे कहाँ पहिले नहीं अचार पड़ता हो मार पहिले 30-30 किलो 40-40 किलो के अचार पड़त रहे आजकल अचार कहाँ पड़ता 1 साल डाला था 3 साल चलता सधी जाई अब आदमी अचार नहीं खन खात ना ए दीदी जी पहिले के आदमी दाल भात माड़ भात पर खा लेत रहुए अचार आजकल चटक के दाल भात खाता आजकल के दाल भात खाता सब्जी बन जाता त भुजिया बन जाता चोखा बन जाता ओइ पर औरु कोनो सलाद कटा जाता टुए त के खाता ई तो बात सही कहत हो हर अब पहिले के जमाना में सब कोई के घर जनावा मिलत रहुए आजकल के जमाना में कोई के घरे बा कोई के घरे नहीं खे ना ना यो बतिया सही कहलू कनी कि तहार बहिनिया के देखा देखी भइल त बियाह ठीक भइल आ ये दीदी जी कहत सन नतिया घरे जाके हमार माई एगो अंगूठी देले बिया जइहन जे भैया लेवे अंगूठिया आ कहत मन सुननी के कि मोट बिया लइकी ये दादा अब हो तो देखा देखी पमार अथु हो के सब कुछ हो गेल अब लइकी मत को साड़ी चढ़ले बावन से एगो नथिया देले बावन से यही से गहरी न सही हमर बहिनिया के देखा देखी भेल तनी फरसा दाता पापा मंगना हां अरे बाप शहरी कुकुर बिलाइती बोल देसी मुर्गी बिलाइती बोल ई का पहिर के घुमत नहीं जी हत्ती उल्टा से देखा नहीं दिखत नहीं खे हमर नहीं के कनी देसी मुर्गी बिलाइती बोल रे कतनी शहरी कुकुर बिलाइती बोल ना चिड़ा मत भौ जाए न मजाक मतलब हम मजाक उड़ाता ले जना अब मजाक देखे ना औकात रही हुए ना पहनाई तो जन का औकाते नहीं के तो पहन बुझा का ए से का के भीतर पहिर के घुम ए बुच्ची जी हाया का काहे झंडी लटकावले बनी दूगो कपड़ा हम कहीं अलग से झंडी आ केने से दर्शन दे देले रहुआ त घरी आवते नहीं खी हां अब चिन्हाई अब लेवल के आदमी के है ना जाई हमनी के है रहुआ आई बताई ताजा
खासा हमसे बकवास मत कर जाती तो माई से कहियो दे। अरे बाप रे झगड़ा लगे का जी जैसे ही रहुआ मुंह नोचल हो सही रह माता रे देखी देखा केनियो नहीं के हो तो कहल कर बियाह पर टटुए होई ना बियाह अभी 10 साल के बाद है हमर बियाह। तो बुढ़ा जाइम जी बुढ़ा तनी अभी यही जाकर गली लांग लिहन तब ना होई यही तर होई अतना आसानी से बियाह कर दी कर लांग लिहन तबे हो जाई आ टाइम से पहुंचा दे बा देखब कबारे मत पिठिया लौकत हो इनकर लाज बाटे इनकर बस चली तो उघारे घूमती उनके यार कैसे पहिरले बाटे पता नहीं है दादा होती होती घोघरी पहिर के घूमत रे बिटुया मनसोख हो गइल बिया कुछ कहिए काला बाप भाई जरूरी बा बाप बाटे बूढ़े बेमारी है आ मातारी यही तरी चागड़ कतरा के ना रखना ना सोनी हम मरले रहिसन दुनु माई बेटी बुढ़ावा के ओई के रह जाता टे घर में गांव वो बोल देले कुछ तो मरले रहिसन। देखी दीदी जैसन देश वैसने भेस निक लागेला। बताई अब टोला पड़ोसा में के लड़का देखा देखी इनकर महतारी दूसरा कोई ऊंच लीलार देख के बड़ी फोरेली हो कने बहुत ज्यादा। अच्छा दा हटे में तो ये सरवा डाल देबे जी। हां डाल दो तन की तेल डाल दिया तन की नमक डाल दियो ठीक बटू आ कर्मों के हाथू कर देता तन जाते आज कुछ चटकार बनावे। बताओ बुढ़ऊ के कब से जो होता नहीं कि अब यहाँ समोसा लेके अब लेके आइया लेकिन लेके आते नहीं कि पता नहीं कब देखो हमार खाए ला उधर तब ना बुढ़ऊ से पट गई थी बुढ़ा से जान जाता पटे हैं जुदाई के अरे अंगूठी में अंगूरी में सगाई के कहे रे। अरे कब से तू कितना लेट कर देला हो आए में देखा हमके मोहब्बत में तड़फड़ा दियो तुम। अब तुम्हारे चलते हम कितना हम कष्ट करते हैं ये देखो हिलाए हैं तुम्हारे लिए ना। फोन कैले रहनी सुब रही अता के लिया 12 बज गइल दा कितना आई खिसियाले तो दम माँ कसम कितना मस्त लागे हीरा कनी हमरा प्यार करेली। प्यार तो हरा से नहीं करनी तो केकरा से करनी बतावा। आई रे माई आई बोलत है तो बुझात आई करे जो आई निकल के तड़फड़ाए लगी कनी है ना। हां खूब आई खा के हां तनी आई चिकना जा आ मोटा तगड़ा हो जा मार मोटा टगरा हो जा मोटा वाले से कहला बतावा ना। शरीरिया में आई जोर रही तबे ना कोई ले बजियो लेबू तो सबसे बेसी तो तहरे से बाजब। आई रे बापा हमारे कहे हम ही तो के आई खियावत है हमारे लगे आई बाज के आई कमरिया के आई हड़वा तोरे पे लागल है का रे तो तू खा के मोटा जा देख बजबो करिए न तो आराम से न तो हमारे बसीर के अगर आई टाका कबर जाएगा नहीं रहा तो पूरा झेलना पड़ेगा। तारा के बसीरो भइला का हो 2 हाली ऑपरेशन करवैला है टाका कबर जला रह के बड़ी बदबू मारेला। चल कहाँ चले के कहाँ तनी आई घूम लेती है बगीचा में। चलो ना हम मड़ैया में। मड़ैया में हाँ। आई रे बापा पैदल चली का रे करने वाला हिंदी खड़ा रहे के तो कनिया सही कहत है रे। चलो घर हम जाता नहीं तो चल मड़ैया में ना चल हम जाता नहीं घर माई हमर जोत होई कहना गेली हम नहीं इंदिरा घर कल भेंट करब। ए हीरा कह दे बिलाई भूल हो गईला कितना हमके माने ले हम 60 लागे एकदम मस्त। बाप रे बाप कोई से मारत आई हो दादा नती ढुक के मारे करे तो मोबाइल में मार देते कि मरिए जाता दो गाला कहीं की इन्ने बैठली कम आई ई का रे अनु देख तोरा खातिर समोसा लेके आईनी हो। हाँ ता ना समोसा रे ई का होई का होई समोसा तू नहीं जानत का होला ई समोसा इहो ठीक लागत टे का ठीक लागत रे ई मामा फोन कइले बना। हाँ इहो ठीक लागत आ वो ठीक लागत रहल। हाँ ओ जैसे मने साड़ी खाती कि दीदी मने खटाऊ में का पहने भी की करसन त दिन भर कितना साड़ी कपड़ा के अरे आवता तो कहला से ले आवता नहीं एकरा करो चल मेरे खाली भौजूर के ना दे त मने के देला से ई बताओ कहां से पैसे पवली हो। अरे कहां से पहले ओ दिन हमर के 50 रुपया नहीं देले रही 50 रुपया खाता ना समोसा रे एगो 3 रुपया के देता ला 2 रुपया का तो कने 50 रुपया का ले लेता नहीं आज। चल पहले निकाल के दे नहीं बनावे चल चलो मैं सब पहले हमरा के निकाल के दे 4 गो खा के चल। बड़ा सोचे लगलू हो माई के बारे में कि समोसा लंगला त खियावे लगलू द
बतावा भैया आई कबे का आई केरा आई सेव लिया के आई छील के ताकत है कि आई तो ओकरा के आई गुटू गुटू आई खिया देती का जन के ने आई लुकाई लिया ई का करतला हो है छिल काहे सोना अब बतावा आई तो हरा इंतजार में आई के तो ना हम तड़फड़ात हैं छील के अंग ले रखले हैं खलसा लीले के तो छील के रखले वाला त खा तू नहीं तो हरा के नाम किया बताई खा के आई तनी मन गरा जा तो बुढ़वा दा केतना इच्छा फेरे ली त माँ कसम केतना स्मार्ट आई लागे ली रे स्मार्ट रहता खाली स्मार्ट आई सुगा के आई ठोर लेखा आई मैं आई रंग के आई आवेली ले आई खा ले रा अरे है सोड़ा ना का हो सड़ल रुपया न लगाता ला आई खा ना दाम खा ले अपन नहीं हम अपना लेके आई आई तोर हाथ टूट गेल बका रे काहे के मारा था लड़किया के आहो माने तू के हो एकरा के केरा खिया तू काहे हम करके हाथ से केरा खाते ना तो एकरा के टिटेरी बना द एकरा के हम खियावत हैं आई खा पी के आई मोटा जाई दूसरा घरे जाए वाली माने नहीं है। हमार बेटी है तो हार काहे तना चिंता बा तो हर बेटी हमार बेटी नहीं है टेंशन कैले हैं मैं ऐसी एके दुनिया के देखत देना है ना माने गजब हाल बाटे बुढ़ाऊ हम के खिया दत तनी चल बन हे के खियावत रही केरा आई फल फूल त ई मोटा के लोढ़ा ना हो जाई हो के उ बियाह करी हो लाई तब तू तन की काट ला ऐसे मौगात काहे बड़ा जीव निकाल के का तो के हम ला बतियावत जो नहीं तू खा ला तेरा आदत है ऐसे ऐसे करे करे ले आई। के तो तू आदत छोड़ावत रुका अरे हम तब झोटा पे जुग जमाना तू देखा तरी कि नहीं देखत रे हैं का जुग जमाना में का रखल है अच्छा ई माने बतावो कि लाखे हमर लड़की निमन बिया अबे के नो छरंग लगा दियो से तो रिक से उठाइबो बड़ा अच्छा रंग का देखा ताली और जब समोसा लिया के देना बादाम पकौड़ी कुल लिया के देना तो खाई के बेरी में नहीं कहेली ओय हो दादा सब इहे देबेल ने हाँ सब ये किन के लिया के देवे ना अरे तो बिना फायदा के काहे देबेलन बस ऐसे हमरा के देखा ना पतिल लागत आलू तो कुल लिया के लाई तन की तिल का लगत ला ले आई काट रे देखा उम्र पर लिहाज कर उम्र हो गेल 55 के बुद्धि रह गेल 55 के ढेर तार जवानी कंट्रोल में नहीं त खे का हमारा उमरिया में का भइल रे तोरा काम खियाबा तनी फल फूल तोरा के उठ जल्दी उठ सुना इच्छे छड़पन छोड़ दे न त लाता से मिसोर दे मर जेबा अबे जानला कि नहीं ला नहीं तू खा ला ला ले जा खाली कहे खाती कि फलाना बगे केरा खियवले रही बेरा से ओतना दिन ले महीना खियावत रही ले जा अपन करेजा में डाल जानला कि नहीं ऐसा सोचबा मत करी हम उगाड़ा कहीं की आई रे बापा आई नेकी के जमाना नहीं है हीरा प्यार में हमको धोखा दे रही हो मरवाओ हमारा जिंदगी ले लो बतावा है मैं है रुपया है लगावल है जियान का दलस ले जाते हैं अपना है नतियन के दे दे खइया जाए आज के बाद तो यानी कि हम खियावत हैं हो अरे बड़ा ठीक लागत है ना बता मामा हाँ हो अथु में भुजाला नीमक में हमरो भैया रहत रहे छोटका ना पहले बड़ा लिया आवत रहे हमारे गांव में बटाते रहे देखो तनी कुछ जरल बटुए तो नीमक में भुजाला तो कहाँ से जरी एकदम जर बटुआ नीक लागता और बादाम बड़े बड़े होखेला आज ये तो तुम छोटे भूखला में तनी नहीं आज खा तनी- सकत तुम एकरा के ना भूखला में नहीं आदमी खा सकत केने बाड़ू जा हो केने बाड़ू जा काज को रोवा चिल्लाते नहीं को और बेटी चिल्लाती है का हमारी बेटी चिल्लाती है आई माने एगो देखो तो। ससुर कंट्रोल में नहीं खाना बात हैं तुम लोग अपन जवानी और बुढ़ापा पर लुटावा जा हमर लइके फालतू भइल पिया क्या कहता नी जी? हैं वो बोल मना हमर लइके के फल फूल खियावे वाला ढेर नोट फाटता ते पतोहिन के करते ने खान टोला महला के चलता न तू करे आज ये रोवा कोहल का चाहते नहीं पहले क्लियर बोली हमरा नहीं के समझ कहल चाहत नहीं कि माने कौनी रिश्ता से हमारी लड़की के कुछ कुछ किन के खियावत रहता ना देता रहता ना आहे त बेटी के अमाव में रखे बूढ़ाऊ के हमनी के काहे के बोलेंगे जी आय बूढ़ाऊ हमनी के कुछ खियावत ये बताएं कि गाय और बना बेटी साल बना और लेता। बेटी का के काहे का देखा जे कहा तो मत कह जानत कि ना बहुत बाउर हो जाई राम बाबू हो जाई हल्ला कुड़ कइले वाला तो उनकर जवानी उछाल मारताटे बाप सामान ना बाटे ऊ ताई बिटिया का क्या नहीं खे ऊ तो लइका भी है ऊ का जानत बिया लइका खाए के बेर लइका नहीं है तनी मुंह संभाल के बोलो जन्मौले नहीं खुकनी जन्म जन्मावले नहीं हां लेकिन रोवा कौन मार दे कहियो कुछ चला के टंगरी
तूर दम लंगड़ कर दे। और बेटी हाँ। के देखले में जा होता होता अब दुआरी के चौखट लांग धली ना तो उनकर गोड़ा छाट के भेज देबे हां त कर दिया जा। ओकर ना देखे के हां ठीक बा ओघरी न ते तू करिया ठीक जा। बाटे। लइके हमर फालतू लागतिया। ठीक बा। आ जो जितना सोचत रही जा ना जितना सोचत रही ओसन हमर लइके नहीं के जितना मौगा छेछड़ा बुढ़ावा बाटी। हां लइके दूध के धोवल भी है ठीक नु कोने सही में बूढ़ा ऐसे कर सकता ना हो का जनी जी लेकिन एक दिन हम देखले रही जी कनी का पाकिट के थमावत रहलै बिटिया के हम ना बुझाई नु कि बुढ़ऊ गइल लोकन तो सरफ फोरफ लेके आइल लोकन कोई कलवे पता हां त हमरा का बुझाइल हमरा लागत तो कि बात बुढ़िया सही कहत जा से मुखिया सरपंच बटोर से अपन बटोर कर हमनी के का कहन के पतो है हमनी के इज्जत जाई हमनी के लगत मरद हटे हां हमनी के का दिक्कत बाटे जाके अपन बच्चा चल दाल भर के पकौड़ी बनावा हमनी के उनका टेंशन में मरी जा हमनी के काहे के कहन हमनी का तो बेटी हमनी के भागत परातिया हाँ। कि आदमी टेंशन करी चला कहनी के अथिया के भेवाई जी चना की मटारा के नमस्कार प्रणाम हमारी किरण सिंह हमने का अपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो ला वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करो शेयर करो कमेंट करो वैसे भी शादी विदाई अगले वीडियो से मिलेंगे बाय बाय।